ये नमस्ते तुसीदास विरचित श्री हनुमान चालीसवे नोड़कबरण श्री गुरु चरण सरोजर जो निज मी बरो रघुविमसू तनु बुद्धिहन के मोहि हरहु कले श्रीकार जय हनुमान सागर जय कपि सति हुमुलोक उजागर रामदूत अतुलित बल बलदाम अञ्जलिपुत्र पवन सुतनामा महावीरविक्रम बजरङ्गी कुम, निवार सुमति के सङ्गी काञ्चन काननकुण्डलकुञ्चितकेश हातवज्र विराजे, कान्दे मुञ्जजनेपुसाजे शङ्करसुवनकेसरीनन्दन विद्यावान विद्यावानगुणे अतिचतुर रसिया, रामलकन सीतामनबसिय सूक्ष्मरूपदरि सि सी अहरिका वा विकटरूपदरि लङ्कजराव भीमरूपदरि असुरसंहारे जियाए, श्री लाय सञ्जीविनीलखन जियायै श्रीरघुवीरहरशीवरलाय रघुपतिखिन्न बहु बौद्धबडायि तुमरो यश गावे असखि श्रीपति गलावे सनकादि ब्रह्मादि मुनीसा नारद सारद सहित अहिसा दिपाल जहानते कवि कोविद कहि सके कहानते तुम उपकार सुग्रीव हिनाखी राम मिलाए राज पद धीन्हा मरो मंत्र विभीषण माना लंकेश्वर बल सब जग जाना सह जो जन पर बानो ले लो त्या महादूर पल जानो प्रभु मुत्रिका मेले मुख माही जल जलांगी गये अचर जनाही दुर्गम काज जगत के जेते सुगम अनुग्रह तु महारतेते ते आपन तेज संहारो आपई राम दुवारी होतन आज्ञा पि सारे सब सुकल हई तुम्हारी सरना तुमरक्षक का हूड करन भक्ती नो लोक हं कते कांपई भूत विसाचे निकट नहिं आवई महावीर जगन्नासुन नै